अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास 8th। मैं आया था जो टीचर मुश्ताक अहमद वेरिया फाउंडेशन कॉलेज नौशहर फिरोज का सब्जेक्ट सिंधी एमटी। डियर स्टूडेंट्स मिड टर्म एग्जामिनेशंस का पोइ असां सबक नंबर 7 बिजली जी दराफ़त जी रीडिंग कईसीं ऐं रीडिंग करण सां गॾोगॾु असां इन सबक खे पंहिंजी फेयर कापीअ में फेयर कयो आहे। त डियर स्टूडेंट्स अॼु जे लेक्चर में तव्हांखे इहो होमवर्क ॾिनो वञे थो पियो त सबक नंबर 7 जी रीडिंग कंदा पंहिंजे घर में ऐं उन खां पोइ सबक नंबर 7 में बुक पेज नंबर 22 ते मश्क में ॾिनल ऑप्शन अल्फ़ में इहो आहे त हेठि ॾिनल सवालनि जा जवाब लिखो। डियर स्टूडेंट्स इन्हनि सवालनि जा जवाब मां तव्हांखे फेयर कापीअ में लिखाया आहिनि ऐं तव्हांखे उहे इन्हनि सवालनि जा जवाब यादि करणा आहिनि जेके तव्हांखे ईंदड़ एग्ज़ामिनेशन्स में होमवर्क ॾिनो वेंदो। ऐं उन खां पोइ डियर स्टूडेंट्स ऑप्शन बे में आहे हेठि ॾिनल लफ़्ज़नि जी माना लिखी जुमलनि में इस्तेमालु करियो। तसवुर, साइंसदान, तवानाई, वर्ज़िश, ज़रियो। त डियर स्टूडेंट्स ऑप्शन बे में जेके लफ़्ज़ तव्हांखे ॾिना विया आहिनि उन्हनि जी माना लिखंदव ऐं जुमलनि में इस्तेमालु करे असांखे व्हाट्सएप ग्रुप ते सेंड कंदव। ऐं उन खां पोइ डियर स्टूडेंट्स बुक पेज नंबर 23 ते आहे त हेठि ॾिनल जुमलनि खे पढ़ी सही ते टिक ऐं ग़लति ते क्रॉस जो निशान हणो। उन खां पोइ ऑप्शन दाल में आहे हेठि ॾिनल लफ़्ज़नि जा ज़िद लिखो। इन्हनि लफ़्ज़नि जा ज़िद तव्हां बुक पेज नंबर 23 ते अगरि तव्हांजे बुक पेज नंबर 23 ते न आहिनि लिखायल त तव्हां इन्हनि जा ज़िद लिखंदव। ऐं उन खां पोइ ऑप्शन हे में आहे हेठि ॾिनल लफ़्ज़नि जा जमा ठाहियो जीअं मादोआ, तार, सगारो वग़ैरह इन्हनि जा तव्हां पंहिंजे बुक पेज नंबर 23 ते जमा ठाहींदव। त डियर स्टूडेंट्स अॼु जो तव्हांखे होमवर्क इहो ई आहे त हिन सबक जी रीडिंग करे हिन सबक में जेके बि तव्हांखे सरगर्मियूं ॾिनियूं वियूं आहिनि एक्टिविटीज़ ॾिनियूं वियूं आहिनि उहे तव्हां हल कंदव। ऐं उन खां गॾोगॾु जेका एक्टिविटी बे आहे हेठि ॾिनल लफ़्ज़नि जी माना लिखी जुमलनि में इस्तेमालु करियो। इन लफ़्ज़नि जी माना लिखी जुमलनि में इस्तेमालु करे असांखे व्हाट्सएप ग्रुप ते सेंड कंदा। ईंदड़ लेक्चर ताईं ॾींदा इजाज़त। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास 8th। अल्लाह हाफ़िज़।